इतना दिन तोहरे अइले हो गइल। अब धीरे धीरे लॉकडाउन भी खुलत बा। काम करे ना जीवा का? देखा तानी ना आजकल का होत बा। का होत बा बताओ तानी सुनी। हाँ हाँ बतावा। अब नहीं जाई बाहो भी देतावा, अब नहीं जाई बाहो भी देतावा, बहुत कलेतावा होले होरा। काहे हो, काहे ना जीवा? का कर जाई? का बात है तनी हमें बतावा। जानत हो कि आजकल हाँ कई प्रकार का हो जात बा ना। अरे दादा दादा ऐसे मत कहा। कौन तोह पे गिरल हो बजरवा, कौन तोह पे गिरल हो बजरवा, जो न विदेशवा जइबा होरा। का बात है बतावा। कहलो ना ला सुना। हाँ बतावा। घरवा के छोड़ी हम गइनी बहरवा, लग गइल काम नहीं आठो बहरवा। याद आवे गौआ हो जावरवा, याद आवे गौआ हो जावरवा, बहुत कलेतावा पइली होरा। ए हम मान थई जे प्रदेश में काम करे लोग के घर के बहुत याद आवेला, लेकिन ए राजा जी अगर काम ना करबा तो घर परिवार चली कैसे? हम बताई जौन पैसा भेजेला ओकर का होला। हाँ बतावा। सुना बतावा। चले परिवार जवन भेजेला कमाई के, लइकन के फीसोरी बाबू के दवाई के। चले परिवार जवन भेजेला कमाई के, लइकन के फीसोरी बाबू के दवाई के। अब कैसे चली घर परिवारवा, अब कैसे चली घर